पहलेड़ू शुरुआत कांई हुई तो? शुरुआत में मोरे एक भतीज रो छोरो हो, उणने हाथ पग रा पूरे फुंसी भरिया हो। फुंसी भरिया जणा मोटी बेटी करियो, पछे बच्चो हाथे आवो। हाथे आयो जणा उणने कहे, "भाई, हमें बैठा, मैं जो भाई फेरी दे।" वो उण बापड़े एक फेरी दी। फेरी दी तो उणने तीजे दिन तैयार हो गो। वे हेंग बैठ गया होता जो फाला फुंसा, पाछा लगा, मूंडे हूँ आता हूँ, सब बैठ गया। जणा तीजो दिन तो पाछो आयो, भले फेरी दी। एकदम रड़ी थे। तो आ मूर्ति किकर पहले ही किकर? आ मूर्ति पड़ी ही, आगी पड़ी ही। जणो बोलो देवासी हो, जणो कणे आवतो तो वो आपरी बोलो देवासी कोण? बस नो वा देवासी साउंड। अच्छा। जणो वो पड़ी मूर्ति ही, आगी मूर्ति ही। जणो मैं उठे काम करता, जणो भाई आ मूर्ति देखो अठे पड़ी है। जणो मैं वो बोराई रो आगो खंडोल होई साफ दूर सा। वाक भाई के आ कोनी दाव जड़ी किंदी दूर है। हाँ। उणो खंडोल करीड़ो जणो। एक दिन मैं विचार लगायो, भाई, यूं करो कि ने बैठी कर दो। मूर्ति हाथ लगा रियो, उणके भाई, म्हारे मन में जची नहीं, आज नहीं करो, कल। वा कल आयो न, तो अठे तो भाई वो हागे ही झालो, मजदूरी वालो ही, आन कुंडो भरियो, फट याद आई। एड़ी भाई 9 बजी, 10 बजी, एड़ो टाइम हो। कि मैं जान, वो पाछो भले माथे हूँ कर, हाथ जोड़ नमस्कार कर, बाप जी होशियार कर दे। ओनो ऊपर रख दी। ऊपर रख दी भाई, कोई ठोकर दे नहीं, कोई अरे की हुगलो करे चढ़े नहीं। हाँ, हमें जटे, हमें। हाँ, हमें है जटे। अच्छा, फेर की? हाँ, हमें। कोई नहीं, बचियो नहीं। हाँ, बीजा हाँ, सूर्य नारायण।